सीजी मैना चैनल के देखइया सुनइया सबो दर्शक मन ला डॉक्टर सुरेश बंजारे के राम राम, जय जोहार, साधुवाद। संगवारी हो, ये चैनल बनाए के मोर मुख्य उद्देश्य ये हे कि आप मन से मोर परस्पर गोठ बात होत रहे, मेल जोल होत रहे। यही उद्देश्य लेके मैं एक चैनल के निर्माण करे हूँ। मोला आशा ही नहीं, पूर्ण विश्वास हवय कि ये चैनल का आप मन अपन भरपूर प्यार दुलार और सहयोग देहव, और ये सहयोग के माध्यम से आपसे हमर गोठ बात होत रही। संगवारी हो, जीवन के उद्देश्य केवल पैसा ही कमाना नहीं होवय। संगवारी हो, मैं एक बात स्पष्ट कहना चाहिहूँ कि हर कोई अपन अपन क्षेत्र में पैसा कमात हे संगवारी हो, लेकिन ये पैसा सब कुछ नहीं है। जो आप मन के प्यार है, ओकर पीछे पैसा बहुत कमजोर है। संगवारी हो, मैं देखे हूँ कि एक सरकारी कर्मचारी दूर दराज जगह में रह के पूरा अपन जीवन के 60 साल बाहर बिता देथे। जब 60 साल बाद वो गांव आथे, तो देखथे कि ओला ओकरे गांव के आदमी ह पहचान नहीं पावे। तो ओला एक समाज म अपन जगह बनाए बर काफी समय लग जाथे। तो संगवारी हो, मोर ये चैनल ला बनाए के उद्देश्य ये हवय कि आप मन के बीच म हमर सबके गोठ बात, जान पहचान, मुलाकात आपस म होत रही, वीडियो के माध्यम से, कमेंट के माध्यम से। हमन एक दूसर से अजनबी नहीं रहिबो। आप मन के एरिया म जो भी सामाजिक राजनीतिक घटना घटत हे, आप मन वीडियो अपलोड करो और हमला अवगत करावो। हमर ए तरफ के जो आसपास के सामाजिक राजनीतिक घटना हे, कुछ खबर हे, जेला हमन खोज के लाबो और आप मन ला दिखाए के कोशिश करबो, जेकर से हमर सामाजिक विकास, मानसिक विकास और उचित मार्गदर्शन विषय विशेषज्ञों के द्वारा दे के कारण आर्थिक विकास भी होए के अपार संभावना रही। संगवारी हो, ये चैनल किसी एक विषय ला लेके नहीं बने हवे। ये चैनल विविध विषय ला लेके बने हवे। एमा मनोरंजन रही, हमर छत्तीसगढ़ प्रांत के समस्त छोटे बड़े कलाकार भाई मन से भेंट वार्ता रही, मनोरंजन के लिए गीत रही, छत्तीसगढ़ अंचल के सारा जितना भी विधा के गाना हे, वो गाना ला हमन अपलोड करके आप मन के समक्ष लाए के कोशिश करबो। और हम चाहबो कि आप कलाकार हो तो एक अच्छा बड़े कलाकार ला देख के आप सुधार करो और बड़े कलाकार बने की कोशिश करो। संगवारी हो, ये जीवन एक संघर्ष है और जब तक संघर्ष आदमी नहीं करही, तब तक आगे नहीं बढ़े। मैं ऐसे ऐसे कलाकार मन के बीच बैठे हूँ, ऐसे ऐसे आदमी मन के बीच बैठे हूँ, जे मन एक जमीनी स्तर से ऊपर उठ के आज बहुत बड़े मुकाम करके और बहुत बड़े मुकाम बना के अपन जिंदगी ला निर्वाह करत हे। तो संगवारी हो, आप मन ये चैनल का भरपूर मया दुलार और सहयोग और प्यार देवा, जेकर से सीजी मैना चैनल आप और हमर बीच के एक ऐसे कड़ी बन जाए, जेला हम चाह के भी ना भुला पाई। और ये चैनल के माध्यम से हमला कोई पहचान के मोहताज ना होय ल परे, ऐसे दृढ़ संकल्प करते हुए ये सीजी मैना चैनल का आप मन अपन अनुकरणीय प्यार और सहयोग देहू। संगवारी हो, ए चैनल म किसान भाई मन के लिए हमन कृषि विशेषज्ञ, कृषि के जानकार जो अधिकारी होथें, जो टेक्निकल और साइंटिस्ट, ऐसे प्रकार के जो जानकारी रखथें, ऐसे अधिकारी मन से भेंट वार्ता करके भी आप मन ला दिखाबो। जो बेरोजगार युवा साथी हवें, उनकर लिए स्वरोजगार के अवसर दिखाबो। स्वास्थ्य से जुड़े हुए जानकारी, बड़े बड़े विशेषज्ञ जैसे एमडी, एमबीबीएस, बीएएमएस, ऐसे डॉक्टर मन से समय समय म आप मन ला मौसमी बीमारी के रोकथाम, बचाव और सुझाव के बारे में जानकारी देबो। ऐसे करके संगवारी हो, ये चैनल जो हमर हवय, ओहा सामाजिक, राजनीतिक, आर्थिक, ऐसे प्रकार के एक उत्थान के लेते हुए ये चैनल के निर्माण करे गए हैं। संगवारी हो, मैं ज्यादा ना कहते हुए एक छोटा सा पंक्ति आपके बीच प्रस्तुत करत हूं। सीजी मैना चैनल मा देखा हो तोला जी, सीजी मैना चैनल मा देखा हो तोला जी। जेन जाने नहीं तेन ला बताहूँ मैं ह जी, जेन जाने नहीं तेन ला बताहूँ मैं ह जी। अब तो सब जगह म होही तोरे नाम, अब तो सब जगह म होही तोरे नाम। सीजी मैना चैनल के पैगाम, सीजी मैना चैनल के पैगाम। यही पंक्ति के साथ संगवारी हो, जय जोहार, राम राम। और आप मन से मोर पुनः फिर से अनुरोध हवे कि सीजी मैना चैनल ला आप अपन सहयोग, आशीर्वाद जरूर देहू। यही एक आशा के साथ आपका अपना डॉक्टर सुरेश बंजारे। राम राम।